नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरुनि सिलसिलो जारी है। इन वक्त के दादू मां खबर ॾींदा हलूं त उमे रबाब चयो आहे त जागीरदारन के धचको लगंदो, ढहंदड़ भित के धक्को ॾियण जी ज़रूरत आहे। दादू जी अदालत में उमे रबाब जे 3 गर्भपातियुनि जे क़त्ल केस जी ॿुधणी ईंदड़ ॿुधणी 9 अक्टूबर ते मुक़रर करे छॾी। केस जी ॿुधणी जे सिलसिले में उमे रबाब, सरदार चांडियो ऐं बुरहान चांडियो अदालत में पेश थिया। सरदार चांडियो ऐं बुरहान खान चांडियो पारां जवाबदार नामज़द थियण ख़िलाफ़ हाई कोर्ट में अपील दाख़िल कराए छॾी। अवामी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे सरदार चांडियो चयो त नाइंसाफ़ी थियण जी सूरत में असां खे अपील जो हक़ आहे, जंहिं तहत असां जवाबदार नामज़द थियण ख़िलाफ़ अपील दाख़िल कराई आहे। जॾहिं त अवामी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे उमे रबाब चयो त ईंदड़ हाज़िरी ते सरदार चांडियो वारनि जी ज़मानत ते ॿुधणी थींदी। जागीरदारन खे धचको लॻो आहे, बस ढहंदड़ भित के धक्को ॾियण जी ज़रूरत आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।